हेलो दोस्तों, आप सब कैसे हैं? दोस्तों मैं फिर से आ चुका हूँ आप सबके बीच बहुत ही जबरदस्त नया साल में 2025 का बहुत ही खतरनाक भोजपुरी मैटर भजने वाला, वो भी ऑर्केस्ट्रा सॉन्ग। तो चलिए टाइम को बर्बाद ना कर, हम पूरा को शुरू करते हैं। तुहर वायरल भइल बाटे रील हो, बोलहो ताबे कैसन फील हो। तुहर वायरल भइल बाटे रील हो, बोलहो ताबे कैसन फील हो। कवना से मिले जालू ए हो चमेली हो, छोड़ले बाड़ू चढ़ी बोल कवना के हवेली हो। छोड़ले बाड़ू चढ़ी बोल कवना के हवेली हो। छोड़ दिल बाड़ू चढ़ी भइल बा झमेला हो। बताब कवन रतिया के खेल तारू खेला हो। छोड़ दिल बाड़ू चढ़ी भइल बा झमेला हो। बताब कौन रतिया के खेल तारू खेला हो। लाल बाकी पियर कलर पूछेली सहेली हो। छोड़ले बाड़ू चढ़ी बोल कवना के हवेली हो। छोड़ले बाड़ू चढ़ी बोल कवना के हवेली हो। बात अंदर के बा आइल बावे बहरा हो। जाके मृत्युंजय संगे लूटे लहरा हो। बात अंदर के बा आइल बावे बहरा हो। जाके मृत्युंजय संगे लूटे लहरा हो। और अर्जुन के साथे बनल बाड़ू तू चली हो। छोड़ले बाड़ू चढ़ी बोल कवना के हवेली हो। छोड़ले बाड़ू चढ़ी बोल कवना के हवेली हो। अच्छा लगा तो वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिएगा, हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिएगा। चलिए मिलते हैं फिर नेक्स्ट वीडियो में, तब ले बाय बाय।